क्या सब्जी खा रहे हो बेटा, बता दो। भाजी है, बोलो, भाजी भात खा रहे हो। ऐसे करो ना, कहाथे संगवारी हो, करहिया में भिड़े हे। तुम अपने हाथ से खिलाओ ना। नहीं, हम लोग कैसे खिलाते हैं चिंटू को, ऐसे अपने हाथ से। आप जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के 9 बज के 50 मिनट हो गए हे। हमन जाथन आज घर, है ना? तो घर जाथन मैं अउ तुहर मामा दोनों झन, अउ देखबो हो सकी तो शाम तक आ जाबो, नहीं तो फिर कल सुबह आबो, है ना? तो चला अब आप मन से रास्ता मिलहूँ, नहीं तो सीधा घर जाके मिलहूँ। ठंडा भी लगत हे। अउ बाइक ह चलथे सरसर सरसर, तब ज़्यादा हवा आथे, एती बर ज़्यादा अच्छा ही है। तो चला अब घर में मिलबो आप मन से। तो संगवारी हो, हमन आ गए हन घर, अउ घर आए के बाद खाना पीना खा डले हवन, अउ जात हन हमन ह बारी म भाजी टोरे बर खेत, चनौरी भाजी टोरबो। एती अम्मा हे, पापा चल दे हे स्कूल। जैसने हमन आए ना, तैसने गिस पापा, अउ आ देखत गोंदा ल कत्ता फूले, मस्त फूले एकदम। तीन पनिया भाजी हे दे, पूरा फैल गे हे। तो चला टोर लेथों, ओखर बाद फिर मिलबो आप मन से। संगवारी हो, हमन आ गेन भाजी टोर के। चनौरी भाजी तोड़े हन, अउ भथवा भाजी रहिसे, घोलो भाजी रहिसे हवय, रोपा भाजी, लेकिन हमन चनौरी भाजी बस ला तोड़े हन। एक साग के निकल जाए। झेटा मेटा मन लगे कब। तेला निमार लेथन बैठे बैठे, ओखर बाद फिर मिलथन आप मन से। संगवारी, हमन पहुंच गेन फेर बिलासपुर। वहाँ ले चेकअप करवा के आए हन नानू बर, गोली दवाई भी ले हन। अउ पहुंच गे स्थान। दरवाजा खटखट। दरवाजा खोलो प्यारे बच्चे, मामी है आई। कोन खोलिस? अपने आप खुल गिस संगवारी। हम तो खाई लाए चिंटू के लिए। अरे। ए लो खाई। चिंटू सोए हे। इधर आओ। खउवा ले हवन। हाँ, तब मुँह कान धो लेथन संगवारी, फिर मिलबो आप मन से। त संगवारी हो, हमन एक झन लइका लेके आए। कहाँ में मिल गे परी? हाँ? मिल गे सन परी। देखा कितना सुंदर हे भाई। चिंटू के दोस्त लेके आए ना चिंटू? हाँ, दिखा बेटा। ए दे चिंटू। बिस्किट खिलाइसे रे दीदी अभी। हाँ, त अउ ले दे रखे हे, हाथ में खावत हे। अउ ला पानी, अउ पानी ला। हाँ, वो कहाँ थे? इतना कन ला, इतना कन पानी पीबे। पानी बिस्किट खाएगी, पानी बिस्किट। इतना। और कुछ चाहिए? बिस्किट और चाहिए? अच्छा, हवे। पानी में डुबा के खवाओ। परी, पानी में खाबे? हाँ। मम्मी के पास जाबे? मम्मी, मम्मी के पास जाबे? बिस्किट पकड़। परी, मम्मी के पास जाबे? मम्मी। खा लेवत हे बने अब पानी बिस्किट। भाई के मंजू, हमरे घर रही अब। खा डरथे दे। दाल भात खवाबो, बिस्किट खवाबो। अउ राखबो। नहीं खाबे, नहीं, नहीं। रहिबे, हैं, चिंटू भैया संग खेलबे। अभी आपसे खेलने आई है ना? नहीं, मना नहीं कर रहा है, खेलने आए हैं। परी, परी, ए। टाटा बोल दे, टाटा कर, टाटा। बाय परी, बाय। बाय करो, चलो ऐसा करो। बाय, बाय, ऐसे बाय, हाथ से कर दे बेटा, कर दे परी। ये चल कर, ऐसे कर, ऐसे कर दे बेटी। आ, आ गोदी में बैठेगी। अच्छा, गधा, गधा। ये दो। उसको पकड़। बाय। जय बजरंग बली। देवा से। ये सब लोग वही ला ला के देथे, सब घर में जाबे तब हो इसने कर। पकड़ो। ये लो। हाँ, इसने मुड़ी में झन दे देबे। लाख। ये लो। अच्छे, अच्छे पली, अच्छे। रिमोट। दे बेटा, दे। वो दे देख तो का का लग गे, दूसरा लग गे परी, दूसरा भैया के। जाओ, बिस्तर में बैठो। त ए संगवारी हो, अभी परी हे, पढ़त लिखत हे, अउ ओती बर चिंटू ल पढ़ात हे दीदी हे। आड़ा और इया। अब एती लिखत हे, वो पढ़त हे तो। है ना परी, पूरा गोदा गादी करे हे। ओ दे मोबाइल दे। यहाँ से पढ़ाओ। A for Apple. तो आप कैसे पूछ रहे हो मेरे से, ये क्या है? कैसे खाथस परी पेन ला? मेरे घर आई एक नन्ही परी। काय? A for Apple. और बोलो ना। वन। बोल दे परी। One, to, three, four, five. एड़ी है रे गधे। फाइव। ये बताओ टीचर, ये क्या है? फाइव। फाइव पे गए वो। मुझे एनिमल्स नहीं पढ़ना, मुझे ये अल्फाबेट पढ़ना है, हिंदी। एप्पल। वर्णमाला पढ़ाओ। बॉल। टीचर। कैट। एती आ बेटा, दे ऊपर पा। ये बताओ टीचर, ये dog. D, D for dog. मैं तुमसे बात नहीं करूंगी, अब तुम बैठो। आजा। बाय। आओ, आओ। बाय। लिखत पढ़त कभी। D for dog. D, D for dog. Ice cream नहीं खाते, आइसक्रीम फेंक। कौन टीचर पढ़ा सकी है भगवान? ये पढ़ा के दे टीचर ला, वो पढ़ाही त। अति जिद्दी है, पढ़बे नहीं करा अपन मन से। अभी टीचर बने है, ये मोल पढ़ावत है। जॉनी जॉनी गुड होता है, हम्प्टी डम्प्टी कहा। अरे, क्या पढ़ा रहे हो टीचर, बताओ। हाँ, लगा दिए मुझको टीचर। एती सुनत हे, ओ मन जब गोठियाथे ना कुछु कहीं, ते चुपचाप बक बाय देखथे। हाँ, सिखाओ टीचर, सिखाओ। तो फिर क्या सिखाओगे मुझे जब नहीं आता तो टीचर?